आसूं वावराचे व्हड म्हत्व जेजू क्रिस्तानूच आमकां दाखोवन दिला. बापाचो सासणीक सोब मनीस जावन तो वियाचो पूत म्हूण नांव घेवन ताका मानवले लीनपणी आपल्याच्या हातांनी वावराची हातयारां वापरूंक तो लागलो. हे परी आदलो पातकांचो श्राप काडून उडोवन मनशाचो वावर ताणें आशिर्वादाची जोर जायचो केलो. आपल्या आवय बापाय सांगात तो जियेलो, वाडलो, व्हडलो जालो. तर हेच मनान धरून मनीस आपणाचो वावर जेन्ना संवसारान जिविताक संबंद आसलेले सोगट विस्वाशीपणी करून ते लीनपणी देवाक समर्पित इस्वात हांगासर येतली, हिंगासर वावरतली सगल्यांक आमी देवा थंय उबारुयात आनी म्हणुया, आमचे बाबा सर्गेच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी कशी सगळ जाता तशी संवसारान जावं. आमचो दिसपडो त्रास आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या मोक्षिका तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां ताणें परत दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. प्रार्थुया. देवा आमच्या पाळोका तुवें रोसलेल्या बऱ्या वस्तूंचो मनशाक उपयोग करून आपल्या वावरान तांचो फायदो समेस्त मनशाक Yo, honest come. Washing the shower, urinals. This is for this one here. That side window ready. Toilet. ही पार्रा फुटबॉल ग्राउंड रेडी जावन तेचेर आमचे भुरगे पार्रा वेल्ला कणकाची भुरगीं आयज खेळटा. हो ग्राउंड करपाक खूब वर्सां लागली आनी विथ द डेडिकेशन एंड हार्ड वर्क ऑफ PVC मेंबर्स ऑफ फ्रँकी वेगस आनी खूब जाणां हितून क्लाउड पाचेको आहा, इवन बेनेडिक्ट डिसुजा जो एक टायमा वयलो हिंगा प्रेसिडेंटूय आसलो या कोमनिदाद आनी प्रेसिडेंटूय हिंगा आसलो क्लबान. तेजेय कॉन्ट्रिब्युशन आहा. वी हॅव टेकन एवरीबडी इन कॉन्फिडन्स वेन वी आर डुईंग अप दीस प्लेस. थिंगा रुलींग ऑपोजिशन पंचायतीन रुलींग ऑपोजिशन अहें ना. आदी हिंगा पंचायतीन पयशे मोडलेले तो फुडलो जो रिटेनिंग वॉल आसूं कंपाउंड वॉल आसूं ते तेणी घातलेले. बट रियल वर्क ऑफ द ग्राउंड वॉज पेंडींग आनी हेका आमकां नियरली मोर दॅन 1 crore लागलो. कित्याक हेका ड्रेनेज फॅसिलिटी आहा. हेका इन द मिडल ऑफ द एंटायर ग्राउंड एंड एट द साइड्स वी हॅव प्रॉपर ड्रेनेज फॅसिलिटीज, स्प्रिंकलर्स. तेका नियरली हाफ अ मिटराची रेंव घातलेली आहा. नियरली 650-700 ट्रिप्स ऑफ व्हाईट सँड अँड इट इज लेड ऑन अ सँड बेड. आनी हेका जे आतां उरलेले फॅसिलिटी उरल्यात जे हिंगासर सिटींग स्टँड अरावंड 500 पीपल कॅपॅसिटी येवपाचे आहा ते आमी आतां फुडल्या वर्सा 2022 आमी स्टार्ट करतले. तेका ते सायडीन आनेक स्टँड येवपाचे आहा. हिंगासर जी रिटेनिंग वॉल हिंगासर आमी बांदल्या आख्खी टू प्रोटेक्ट आवर ग्राउंड आनी फाटली रिटेनिंग वॉल इट कॉस्टेड अस नियरली 52 lakhs. तेजे भायर हो चेंजिंग रूम एक 25 lakhsचो आमी चेंजिंग रूम, शावर्स, टॉयलेट्स ही फॅसिलिटी दिल्ली आहा. ह्या दिसांनी लॉकर रूम्सूय फॅसिलिटी येतली. हिंगा आमचे लॉकरा भितर येतली. प्लेयरांक ती लॉकरा मेवतली. Such grounds are built elsewhere. We have already started our work in Gude in Sholim. We will be in process to talk to the parish priests of Sholim Church. Tinga boro ground ha St. Anthony. Father John Orthola tinga ulopak. It will be of the church only, but yes, the youth have to play on it. The youth have to play in whatever the rules and regulations of the Fabrica over there will be there.
तेजे हितून रुल्स एंड रेग्युलेशन्सान ते भुरग्यांनी खेळपाचें. पूण ग्रावंड जावो सेम वे अंजुना जिमखाना ग्रावंड, सेम वे वागातोर आनीक बरो व्हडलो ग्रावंड आहा. हे सगळे ग्रावंड रेडी करपाक जाय. वॉटर आमी हिंगासर उदक जें जाय आमकां, हिंगासर बोरवेल मारलेली आहा, व्हडलो सांप बांदलेलो आहा बाब फ्रँकीन. म्हाका दिसता हे सगळे फॅसिलिटी सगळे जाण वांगडा रावत जाल्यारूच जाता. देर कॅनॉट बी डिफरन्सीस ऑफ ओपिनियन as far as sports is concerned. There cannot be politics involved as far as sports is. You have to do it selflessly. You should not think that तो इन्वॉल्ड जाल्यार आपल्याक क्रेडीट उणें मेळटलें ना. आमी सगळे वांगडा रावपाक जाय. हिंगासर जे पीव्हीसीचे आहा, फाब्रिकाचे मेंबर्स आहा, सगळे वांगडा रावन अशी स्पोर्ट्स फॅसिलिटी करपाक जाय. आयज कलांगुटा कडेन बरो ग्रावंड आहा पंचायती कडेन, पण मेंटेनन्स जायना. कांदोली मेंटेनन्स करता, कलांगूट मेंटेनन्स करिना. दूख लागता म्हाका. पंचायत आमची आहा, सगळे बरे यूथ आहा थिंगा, पण मेंटेन जायना. भुरगे हिंगा आयज हे ग्रावंडार येयले थिंगा हाडिनान कोणे तरी फुडाकार घेवपाक जाय. आनी फुडाकार ज्या दिसा कोण तरी घेतलो तेन्नाच ही स्पोर्ट्स फॅसिलिटी आमच्या गोंयान वाडटली. सगळे कडेन बरे ग्रावंड आहा पूण मेंटेनन्स ना. बेश्टो शेकाराचो ग्रावंड, रेयेचो ग्रावंड कोण मेंटेन करूंक सोदिना. हिंगासर आमी 2 भुरगे दवरले, तांकां रूम बांदून दिल्लो आहा. खऱ्यांनीच हांव तेंचो उपकारी. कित्याक विदाउट देम दीस ग्रावंड कॅनॉट बी ग्रीन. विदाउट देम दीस ग्रावंड कॅनॉट बी मेंटेन. कित्याक स्प्रिंकलर केन्ना प्रॉब्लम करता तो डायरेक्ट ओपन करता, प्लंबराक हाडटा, फिट करता, केन्ना तोच प्लंबर जाता. अशें आमकां दिसता गोंयभर आमी करीत जाल्यार आमकां ह्यो फॅसिलिटी भुरग्यांक दिवंक मेळटल्यो. थँक्यू व्हेरी मच वन्स अगेन. दिवपाक मेळची ना. कोण ना कोण तेजेर कब्जा करून बसतले. कोण ना कोण म्हणटले आमी इतली वर्सां जालीं थिंगा काजू काडटाले, कोण म्हणटले आमी आनी कितें काडटाले, कोण म्हणटले आमी सोरो काडटाले, आमी दिना. म्हाका दिसता आयज जर आमी जनरेशन नेक्स्टाक ही लँड प्रोटेक्ट करिना, वी वील नॉट बी एबल टू डू दिस टायप ऑफ फॅसिलिटीज इन एंटायर गोवा. आय एम टॉकिंग अबाउट गोवा बिकॉज वी आर लॅकिंग ऑन मेजर ग्राउंड फॉर फुटबॉल, क्रिकेट अँड इंडोर स्टेडियम्स, इंडोर क्लब हाऊसेस. आनी हे जर आमी करून दिले जाल्यार द youth will be more actively involved in sports. As youth कितें करता, 15 वर्साचो भुरगो, they want to go on the bike because there is no other facility. And we are blaming the government, we are blaming somebody else. I think we need to blame ourselves. As Panchayat, as a MLA and as a Comunidad and as responsible citizens, we have to see and identify such lands and build these facilities. Arpara Nagwa 2 ग्राउंड आमच्याकडे अजून एकूय रेडी जायना. मल्टिपल कॉम्प्लिकेशन्स, थोडे कॉम्प्लिकेशन्स ऑफ द पंचायत, थोडे कॉम्प्लिकेशन्स ऑफ द अदर ओनर ऑफ द लँड, सम कॉम्प्लिकेशन्स ऑफ द टेनंट. आमी काम सुरवात करूंक सोदता, थिंगासर कोण तरी येता म्हणटा नाका आमकां आमचे पयलीं फॅमिली भितर सेटलमेंट जाय केल्ले. खूब कॉम्प्लिकेशन्स आहा. बट फायनली वी वील ऑल हॅव टू सीट टुगेदर अँड रिझॉल्व दीज इश्यूज and start the work for the ground, for the youth and for the generation next. Na jala all these places will be occupied. All these places, shops will come. All these places will be occupied by some other people only, and we won't be able to do anything. Let us all work together to give good sports facility for the youth of not only our constituency, for the youth of Goa. And we are committed for this. Definitely the dreams of the youth to be good sports person in the future will be achieved, and we are there to back them, we are there to guide them, we are there to build good facilities like this for them. Thank you once again for giving me this opportunity. Other clothes and whatever they want, keep their watch or whatever they mobile, everything inside, lock it up when they are using the ground. All these facilities were very much required, I think 15-20 years before. It took some time for various reasons. But today we are ready with this ground. It's not only this ground. We are committed towards cricket also. We have identified place for cricket in Lobowado. We have marked it on the ODP of Parra village. And we are negotiating with the owners of these fields to buy it off from them. And we will definitely give the names of their parents, great-grandparents, who are the co-owners of this field. Some belong to Comunidad, some belong to private people. आमी ते इकते घेवपाचे आहा. आनी थिंगासर उरलेल्यो फॅसिलिटी बाप प्रशांत आरांबोलकर आहा हिंगा, तेजो भाव प्रदीप आरांबोलकरा कडेन उलोवप चलता की आमकां बरो क्लब हावस पार्रा घालपाक जागो तेणें दिवचो म्हणून. तेजी लँड आहा थिंगा टचिंग 5000 स्क्वेअर फीट.
जो जर आमकां थिंगा 5000 स्क्वेअर मिटर मेळले जाल्यार ऑल द फॅसिलिटीज फॉर स्पोर्ट्स कॅन कम अंडर वन रूफ. इट्स नॉट ओनली फुटबॉल विच इज द स्टेट गेम, इट इज ऑल्सो अदर games which we want to do it in Parra, so that other villages, Vella Kanka, Giri, surrounding villages can also benefit. Basketball ha, volleyball ha, badminton indoor हॉल असपाक जाय आमचे कडेन. आयज आमी बाब शिवराम पार्सेकाराच्या आंगणान थिंगा बॅडमिंटन कोत्ता, हे खेळता भुरगे प्रॅक्टीस करता. प्रत्येक वाड्यांनी एक एक असलो ग्राउंड जावपाक जाय. कोणें आपल्या प्रॉपर्टीन तो आमकां जागो दिवचो, वी वील डू द ग्राउंड. It doesn't belong to us, it will be of them only. But a passion and love for these sports can build more badminton courts in and around Parra, Vella Kanka. Also ground anek Vella Kanka jam. There is lot of land of the Comunidad, but Comunidad has to give us that opportunity to do a ground like this. More grounds are required because we have so many youth, so many boys and girls. They want to play on the ground. They want different games. कोण म्हणटा आपल्याक बॅडमिंटन जाय, कोण म्हणटा आपल्याक टेबल टेनिस जाय, कोण म्हणटा आय वॉन्ट टू प्ले व्हॉलीबॉल. वी हॅव टू गिव देम दिस फॅसिलिटीज. वी हॅव टू गिव देम स्विमिंग पूल, लॅप पूल, डायव्हिंग पूल, एव्हरीथिंग. बट ऑल दिस थिंग रिक्वायर्स लँड. लँड इज स्कॅर्स. आयज जर तर आमी लँड हे घेयना, प्रोटेक्ट करिना, बाप फ्रँकी म्हाका दिसता काणका कोमुनिदादीन आहा, काणका काय वेल्ला, आय डोंट नो, काणका. पॉलिटिक्स कांयच करूंक ना. आमी चिंतले आमच्या भुरग्याच्या फुडार आ जनरेशन नेक्स्ट शूड कम अँड प्रॅक्टीस हियर. दॅट वॉज आ ओन्ली मोटो. आतां आमचो श्री मायकल लोबो सांगतलो आनी ह्या ग्राउंडाक कितें करतले ते. ही हॅज लॉट्स इन हीज मायंड, लॉट ऑफ प्लॅन्स. आनी बाब ग्रेगरी आनी सगळे फ्रँकी आनी हेक्टर हांगा येवन एवरी डे दे सी टू इट दॅट द ग्राउंड इज मेंटेन प्रॉपरली. आय थँक Frankie, Gregory and Hector also. बाब मोजेसूय हांगा दीस रात आसता, बोना आसता. सो सगल्यांक देव बरें करूं म्हणटा. आनी होच एज सेड बाय फ्रँकी, तुमच्या भुरग्यांक हांगा धाडचे. हांगा लेट देम हॅव द फील ऑफ द ग्राउंड. देन ओन्ली दे फॉल इन लव with football and other activities. So I thank everyone for coming here. सकाळच्या 8 सांगलेले इनॉग्रेशन. सो ऑल ऑफ यू हॅव गॉट अप अँड मस्ट हॅव नॉट इवन हॅड ब्रेकफास्ट. सगळे तुम्ही आम्ही हांगा येयल्या म्हणून सगळ्यांक देव बरें करूं म्हणटा. थँक एस एन मिडिया. आयच्या दिसा आमी हे चेंजिंग रूम आनी वॉशरूम इनॉग्रेट करतात. दीस इज अ बेजीक नीड. when players come on the ground, players जेन्ना ग्राउंडार वयता येतात तेन्ना changing room, washroom, toilet, these are the basic needs what players need. So we are inaugurating it today. I thank our honorable minister. Through his department, RDA department, we have done this. आणि कशें बाब फ्रँकीन सांगलां, around 14 to 15 days past आमी ह्या ग्राउंडार आमच्या भुरग्यांक फ्रॉम द एज ऑफ 6 to 14 तांकां आमी ट्रेनिंग दिल्ले आहा. आनी कोचीस जे आहा, आय वॉन्ट टू थँक ऑल द कोचीस हियर. सगळे आमच्या पार्रा वेल्ला काणकाचेच कोचीस. दे आर प्रोफेशनल्स. बाय एस्ट्रीड परेरा, बाब क्लिफ्टन मार्टिन्स, बाब शदाब शेख, मोझस फेर्नांडीस आणि एलिस्टर फेर्नांडीस. ऑल बिग राउंड ऑफ अप्लॉज टू युअर कोचीस. बोकडून कोचीस आमच्या पार्रा वेल्ला काणका गांवचे, तेका लागून ते आनी इंटरेस्ट घेतात आमच्या. दिस इज आवर फ्युचर. ऑल दीस बॉयज अँड गर्ल्स प्रेझंट हियर, दिस इज आवर फ्युचर. तांकां ट्रेन करपाक आनी चड इंटरेस्ट घेतात. सकाळी फुडें हांगा पेरंट्स सगल्यांक भुरग्यांक घेवन येतात, तांकांय देव बरें करूं म्हणटा. दॅट शोज द इंटरेस्ट वॉट पेरंट्स हॅव इन दॅट चिल्ड्रन. रिमेंबर, हेल्थ इज वेल्थ. आनी आमी जेन्ना यंग भुरग्यांक ट्रेन करतात इन एनी फील्ड, एनी स्पोर्ट्स फील्ड or anything, they get liking to that activity. So चडांत चड देव बरें करूं म्हणटा आमच्या पेरंट्सांक जे एवरी डे हांगा भुरग्यांक घेवन येयल्या. आनी दीस कॅम्प वील कंटिन्यू ऑन अ ऑल्टरनेट डे एवरी वीक. आमी हो ग्राउंड केला तो पळोवंक जाता.
You all can see in your eyes one of the best grounds in Goa. तेका स्प्रिंकलर्स हा आणि हो ग्राउंड केलो म्हणून जायना, मेंटेनन्स असता. सो मेंटेनन्स करपाक बाब सागर आणि विनायक तांकांय देव बरें करूं म्हणटा. ते दीस रात ह्या ग्राउंडाचेर काम करतात. ग्राउंड केलो म्हणून जायना, तेंचे मेंटेनन्स असता, लॉन काट करपाक असता, तांकां सारे घालपाक असता. सो दॅट्स वाय यू ऑल सी दीस ग्रीन अँड ब्युटिफूल ग्राउंड. हो ग्राउंड करपाक पावली आमी ओन्ली बिकॉज ऑफ बाब फ्रँकी, बाब ग्रेगरी, हेक्टर आणि आमचो पॅरिश प्रिस्ट ऑफ दॅट टायम फादर एलेक्स आणि आता फादर गामा आणि बाब फादर जॉन त्यांच्या असिस्टंटान ना जाल्यार हो founding members with Frankie sir, and it's good to see that you are still continuing it. And also I would like to thank Honorable Minister for maintaining the ground and encouraging the kids for all their sports activities. So thank you so much, and thank you to Ms. Laila Robo as well. For the wonders to keep this ground clean and perfect. दुसऱ्या PVC changing room and washroom and retaining walls and facilitating our camp boys. So before I go ahead with the function, I like a small tiny touch to give a love, a small bouquet to first our dynamic minister and MLA of our constituency, Kalango, Mr. Michael Lobo. A big clap. Big clap for them, come on. these days early in the morning to get up and come, Yeah. especially when they have a holiday. Ducting. Line पुढे. फोडो त्या. वहिनी राव. दोन दिया. प्रवीण, दिला यो रे. एकच मिनिट, एक सर्टिफिकेट द्या तुम्ही. यो रे बाबा, PVC Parra. I profoundly thank firstly our Honorable Minister and MLA of Kalangut, Mr. Michael Lobo, without whom this what dream you see about this ground in Parra would not be possible. He has been here from day one and he has been so much interested. Every morning he should be there. So much of interest. This ground wouldn't have been complete without his help and his efforts and his financial help to us. Our dream is still not complete. We are still on completion. First we did the ground. We are supposed to be doing our stands. We have done the retaining walls. Now we have done the changing room. We are doing things step by step. Like you see today, so many children are gathered here. We organized a camp for 14 days from the 3rd of November till 16th. And we want to carry this camp forward.
but due to certain restrictions, one is, I think the government is deciding to start offline schools even from for children from 1st to 8th standard. It will be difficult for children to come in the morning. So we are trying to organize time to try and arrange this trainings for them, continue this training, although we have decided to be till 16, at least 2 times a week. Not only that, furthermore, we are also planning to have a tournament for under 10, under 14. It is in the pipeline. And a lot of dreams for this club, and it's only possible because of our Honorable Minister's efforts. Another thing I would tell you, a house becomes a home when people come and live in it. There's a family. This ground is a reality because of these children who have come today, who are practicing. There are boys from Parara who come and play. It's so nice. It is up to us parents also. I see a lot of parents who are really interested. That's why they are here, bring the children here. I would request you, as a president of this club, more parents should come forward. There are a lot of children in Para. They should come forward with their children, bring them to the ground. We don't expect everybody to become a star player. But again, you can still be a star by yourself. Come and play. We don't want to grade anybody. Everybody should come and play. They should take the advantages of this facility, which is freely available to all. See, we have so many coaches here. Come and give you free coaching. So I request you, please come forward, send more children. I want a proper girls team in PVC. I want a girls team to form. I want a lot of girls to come forward. I have my daughter also. I am encouraging her to come start playing football. All the girls. I want them to come. We need a PVC girls team. We have a good boys team. We are playing competitive football. Boys are practicing. Take a selfie, go behind. Take a selfie, go behind. Shuram. Take selfie, go behind. Go behind. And the PVC club for organizing such event, and our children really enjoyed. Special thanks to our coaches for training our children. They really enjoyed after being locked down for these 2 years. It has brought excitement to them and they are looking forward for the future. Thank you.